हो बानी सबसे झकास हम अपना क्लास में। लड़की करेली समार बैठे खातिर पास में। चलो धान रोपे जान तू खेतवा में। वैजा होई मुलाकात जान खेतवा में। अरे बोकुआ कहाँ गइल रे हरी? बड़ा गाना गावत चल दिले बाड़ी, लागत अपना मौसी के बारात। तारा दादा के समधिया ना गइरनी हो। तारा लौकत नहीं खे कि हम बेग टंगले बानी आ कान में ईयरफोन लगैले बानी। अरे बड़ा ओइठा तारी रे। जो तोर बाप तो इतना ओइठबे ना कोइले। माई रे माई। हाँ बाबू बोल। माई रे हम पढ़ के आ गईनी। बाबू हमार पढ़ के आ गइल। बाबू कौना क्लास में पढ़िल हो बताइब? आड़ी बाड़ी में। का आड़ी बाड़ी में का दी बाबू तेहू अपना बाप खानी बोकयो बन जाइबे का? आड़ी बाड़ी ना आंगन बाड़ी होला। माई रे लेकिन क्लास में नु हेते नु लड़का लड़की रहल सन। एक और बड़ लड़की ना रहली सन। हम हेते लड़का लड़की में नु बैठत रह। खाली लइका बकरी थोड़ी ना चरा उतरल सन। घोड़ा के पाड़ा हो गइली ह तो पढ़े गइले ह। माई रे हम खूब सुंदर एगो लड़की देखनी है। रहे सबसे झकास अरे 10वां क्लास में। हम तरसत रही खूबे माई बैठे खातिर पास में। जोरे जीवन ढाना तेहू अपना बापे पर गोइल बाड़ी।